आप देख रहे हैं बीजापुर समय, मैं आपके साथ खलील कलादगी। बीजापुर शहर के चेतना बीबीए कॉलेज की स्टूडेंट्स का शानदार रिजल्ट। सना कुर्ची ने रानी चन्नम्मा यूनिवर्सिटी में फर्स्ट रैंक और हिना कौशल टुबाके ने रानी चन्नम्मा यूनिवर्सिटी में थर्ड रैंक हासिल करके किया चेतना कॉलेज और बीजापुर जिले का नाम रोशन। कैंपस में जश्न का माहौल। कहते हैं एजुकेशन इज नॉट ए जॉब, इट्स ए ड्यूटी प्रोसेस एंड पैशन ऑफ प्रिपेयरिंग बेटर मैनकाइंड। शिक्षा एकमात्र ऐसा साधन है जिसके जरिए मानव की ऑलराउंड डेवलपमेंट ऑफ पर्सनैलिटी की जाती है। एक ऐसी ही कोशिश शहर ए बीजापुर के मशहूर चेतना एजुकेशन सोसाइटी में की जा रही है, जहां 2008 में चेतना एजुकेशन सोसाइटी के फाउंडर दिवंगत डॉक्टर दयानंद जुगती ने एक सपना देखा था कि एक ऐसा शिक्षा का केंद्र बनाया जाए जहां विद्यार्थियों को और ख़ास तौर पर गरीब ज़रूरतमंद और लड़कियों को शिक्षा हासिल करने के लिए ज़्यादा महत्व दिया जाए। शहर के ख्वाजा अमीन दरगाह रोड मानस रेसिडेंसी के करीब स्थित चेतना एजुकेशन सोसाइटी में स्टूडेंट्स के लिए हॉस्टल, मेस और बस फैसिलिटी उपलब्ध है, ताकि सभी वर्ग के विद्यार्थी अच्छी शिक्षा हासिल करके देश की उन्नति में अपना बेहतरीन योगदान दे सके। जिसके चलते यहां पर शिक्षा हासिल कर चुके कई विद्यार्थी आज उन्नत स्थानों पर अपनी सेवाएं भी दे रहे हैं, जिसके चलते सिर्फ 15 सालों के छोटे से अरसे में ही चेतना एजुकेशन सोसाइटी ने बेहतरीन कामयाबी हासिल करते हुए आज यहां हाई स्कूल, पीयू कॉलेज, बीबीए और बीसीए कॉलेज मौजूद हैं। पिछले कई वर्षों से निरंतर यहां के विद्यार्थी यूनिवर्सिटी रैंक हासिल कर रहे हैं। वर्ष 2021-22 रानी चन्नम्मा यूनिवर्सिटी के रिजल्ट आ चुके हैं, जिसमें चेतना बीबीए कॉलेज की विद्यार्थिनी सारवाड़ ग्राम निवासी सना कुर्ची ने रानी चन्नम्मा यूनिवर्सिटी में एग्रीगेट परसेंटेज ऑफ 91.74 प्राप्त करके फर्स्ट रैंक हासिल कर चेतना कॉलेज और बीजापुर जिले का नाम रोशन किया है। और वहीं सारवाड़ ग्राम निवासी हिना कौशल तुबाके नामी चेतना बीबीए कॉलेज की विद्यार्थिनी ने भी रानी चन्नम्मा यूनिवर्सिटी में एग्रीगेट परसेंटेज ऑफ 89.80 प्राप्त कर थर्ड रैंक हासिल करके चेतना कॉलेज और बीजापुर जिले का नाम रोशन किया है। इस सब का श्रेय इस एजुकेशन सोसाइटी के फाउंडर दिवंगत डॉक्टर दयानंद जुगती, मैनेजमेंट स्टाफ और यहां के वेल क्वालिफाइड और बेहतरीन शिक्षकों को जाता है, जिनकी कड़ी मेहनत एवं बेहतरीन शिक्षा और विद्यार्थियों की मेहनत और लगन से यह शानदार रिजल्ट आया है। चेतना एजुकेशन सोसाइटी एक ऐसा शिक्षण केंद्र है जहां से निरंतर विद्यार्थी यूनिवर्सिटी रैंक हासिल करके चेतना कॉलेज और बीजापुर जिले का नाम रोशन कर रहे हैं। अब तक चेतना कॉलेज से विद्यार्थी 9 यूनिवर्सिटी रैंक हासिल कर चुके हैं, जो इस शिक्षण संस्था के लिए गर्व की बात है। गौरतलब है कि यहाँ हर साल कैंपस होता है, जिसके चलते यहाँ अब तक तकरीबन 300 स्टूडेंट्स को बेहतरीन जॉब ऑफर हुए हैं। चेतना बीबीए कॉलेज की विद्यार्थिनी सना कुर्ची के यूनिवर्सिटी में फर्स्ट रैंक और हिना कौशल टुबाके के यूनिवर्सिटी में थर्ड रैंक आने की खुशी में इस कॉलेज के मैनेजमेंट और स्टाफ ने एक दूसरे को मिठाई खिलाकर हर्ष व्यक्त करते हुए आने वाले विद्यार्थियों को इसी तरह से रैंक लाकर खुद का, कॉलेज का और जिले का नाम रोशन करने का आग्रह करते हुए चेतना एजुकेशन सोसाइटी की अध्यक्ष राजश्री दयानंद जुगती, चेतना बीबीए और बीसीए कॉलेज के प्रिंसिपल शनमुकेश बैकवाड़ और चेतना बीबीए कॉलेज के एचओडी हेड ऑफ डिपार्टमेंट ए पाटिल ने जानकारी देते हुए अपनी अपनी प्रतिक्रिया व्यक्त की। इस मौके पर सना कुर्ची
और हिना कौशर ने चेतना बीबीए कॉलेज स्टाफ का धन्यवाद व्यक्त करते हुए अपनी अपनी प्रतिक्रिया व्यक्त की। नमस्कार, नानु राजश्री दयानंद ज्योति अंत, चेतना एजुकेशन सोसाइटी अध्यक्ष। ಐತಿಹಾಸಿಕ ನಗರದಲ್ಲಿ ವಿಜಯಪುರ ನಗರದಲ್ಲಿ ದಿವಂಗತ ಡಾಕ್ಟರ್ ದಯಾನಂದ ಜುಗತಿಯವರು 2008 ಒಂದು ಉನ್ನತ ಶಿಕ್ಷಣವನ್ನು ಕೊಡುವ ಸಲುವಾಗಿ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಿದರು। 15 ಶಾರ್ಟ್ ಟೈಮಲ್ಲಿ ಅತಿ ಎತ್ತರಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆ ಬೆಳೆದಿದೆ। ಇಲ್ಲಿ BBA ಅಲ್ಲದೆ ಕೂಡ BCA ಹಾಗೂ ಚೇತನಾ ಸೈನ್ಸ್ PU ಕಾಮರ್ಸ್ ಆ್ಯಂಡ್ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಕೂಡ ಹೊಂದಿದೆ। ಇಲ್ಲಿ ನಾವು ಹಿಂದುಳಿದ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಮತ್ತು ಅತಿ ಹೆಚ್ಚು ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಿಗೆ ನಾವು ಶಿಕ್ಷಣದ ಒಂದು ಆದ್ಯತೆ ಕೊಡ್ತೇವೆ। ಅವರಿಗೆ ಅವರ ಸಂರಕ್ಷಣೆಗಾಗಿ ಸಾಕಷ್ಟು ಫೆಸಿಲಿಟೀಸ್ ಕೊಡ್ತೇವೆ। ವಸತಿ ಹಾಗೂ ಮೆಸ್ ಬಸ್ ಫೆಸಿಲಿಟೀಸು ಕೂಡ ಕೊಡ್ತೀವಿ। ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಓದಿರತಕ್ಕಂಥ ಅನೇಕ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಒಂದು ಉನ್ನತ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿದ್ದಾರೆ, ಹೀಗಾಗಿ ಅವರ ಕುಟುಂಬ ಸುಖ ಸಂತೋಷದಿಂದ ಇದೆ। ಅವರನ್ನು ಸ್ವಾವಲಂಬಿ ಕುಟುಂಬವನ್ನಾಗಿ ಮಾಡಿದೆ ನಮ್ಮ ಚೇತನಾ ಶಿಕ್ಷಣ ಕಲಿತಕ್ಕಂತಹ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು। ಪ್ರತಿ 15 ನಮ್ಮಲ್ಲಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ರ್ಯಾಂಕನ್ನು ತಂದುಕೊಟ್ಟ ಕೀರ್ತಿಯನ್ನು ಹೆಚ್ಚಿಸಿದೆ। ಈ ವರ್ಷವೂ ಕೂಡ BBAಯಲ್ಲಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ 1st ರ್ಯಾಂಕು, 3rd ರ್ಯಾಂಕು ಹಾಗೂ BCAಯಲ್ಲಿ 9th ರ್ಯಾಂಕನ್ನು ತಂದುಕೊಟ್ಟು ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಗೆ ಒಂದು ನಮ್ಮ ಹೆಮ್ಮೆ ಅನ್ನಿಸ್ತಾ ಇದೆ ನಮ್ಮ ಚೇತನಾ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಯು। ಈ ಒಂದು ಪದ್ಧತಿ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥಾಪಕರಾದಂಥ ದಿವಂಗತ ದಯಾನಂದ ಜುಗತಿ ಸರ್ ಅವರ ಏನು ದೂರದೃಷ್ಟಿ, ಒಂದು ಉನ್ನತ ಗುಣಮಟ್ಟದ ಶಿಕ್ಷಣವನ್ನು ನೀಡುವ ಒಂದು ದೂರದೃಷ್ಟಿ ಏನಿದೆ ಅದನ್ನು ನಾವು ಮುಂದುವರಿಸಿಕೊಂಡು ಹೊಂಟಿದ್ದೇವೆ। ಸನಾ ಕುರ್ಚಿ ಹಾಗೂ ಹೀನಾ ಕೌಸರ್ 1st ರ್ಯಾಂಕ್ ಹಾಗೂ 3rd ರ್ಯಾಂಕ್ ರಾಣಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಯಿಂದ ನಮ್ಮ ಚೇತನಾ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ತಂದುಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ। ಇದು ನಮಗೆ ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ। ನಮ್ಮ ಚೇತನಾ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆಯ ಕಡೆಯಿಂದ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಸ್ಟಾಫ್ ವತಿಯಿಂದ ಅವರಿಗೆ ಅಭಿನಂದನೆಗಳನ್ನು ಹೇಳಿಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀನಿ। ಇದೇ ರೀತಿ ಸತತವಾಗಿ ನಾವು ರ್ಯಾಂಕ್ಗಳನ್ನು ತಂದುಕೊಡು ಅಪೇಕ್ಷೆದೊಳಗೆ ನಾವಿದ್ದೀವಿ। ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ, ನನ್ನ ಹೆಸರು ಷಣ್ಮುಖ ಎಸ್ ಬ್ಯಾಕೋಡ್ ಅಂತೇಳಿ, ಚೇತನಾ BBA ಮತ್ತು BCA ಕಾಲೇಜ್ನಲ್ಲಿ ಪ್ರಾನ್ಸಿಪಲ್ರಾಗಿ ವರ್ಕ್ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀನಿ। ಈಗ ನಮ್ಮ ಕಾಲೇಜ್ ಬಗ್ಗೆ ಈಗ ನಾವು ಹೇಳಬೇಕಂತಂದರೆ 2008 ಲೇಟ್ ಡಾಕ್ಟರ್ ದಯಾನಂದ ಜುಗತಿಯವರು ಕಾಲೇಜನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸಿದರು। ಅವರು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದಾಗಿಂದ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷವೂ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ರ್ಯಾಂಕ್ಗಳನ್ನು ತರುತ್ತಾನೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಫ್ಯಾಕಲ್ಟಿಗಳಿಂದ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕರಿಂದ ಅವರ ಶ್ರಮದಿಂದ ಇಲ್ಲಿವರೆಗೂ ನಾವು ಟೋಟಲ್ 9 ರ್ಯಾಂಕ್ ಬಂದಿದ್ದಾವೆ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ। ಈಗ ನಮ್ಮ ಕಾಲೇಜ್ ಅಂಡರ್ ಬರೋದು ರಾಣಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ಬೆಳಗಾವಿ ಅಂಡರ್ ಬರ್ತೀವಿ। 3 ಜಿಲ್ಲೆಗಳು ರಾಣಿ ಚೆನ್ನಮ್ಮ ಅಂಡರ್ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಯಲ್ಲಿ ಬರ್ತಾವೆ, ಒಂದು ಬೆಳಗಾವಿ ಡಿಸ್ಟಿಕ್ಕು, ಬಾಗಲಕೋಟೆ ಡಿಸ್ಟಿಕ್ಕು ಮತ್ತು ಬಿಜಾಪುರ ಡಿಸ್ಟಿಕ್ಕು। ಈಗ ನಾವು ಹೈಲೈಟ್ ಮಾಡಬೇಕಾಗಿದ್ದೇನಪ್ಪ ಅಂತಂದರೆ ಈ 2022 ಸಾಲಿನ ರ್ಯಾಂಕ್ ಮೊನ್ನೆ ಬಿಡುಗಡೆ ಆಯಿತು, ಅದರಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಚೇತನಾ BBA ಕಾಲೇಜು ಪ್ರಥಮ ರ್ಯಾಂಕ್ ಬಂತು। ಸನಾ ಅನ್ನೋ ಒಬ್ಬ ಸ್ಟೂಡೆಂಟು ಪ್ರಥಮ ರ್ಯಾಂಕು ಮತ್ತು 3rd ರ್ಯಾಂಕು ಹೀನಾ ಅನ್ನೋ ಸ್ಟೂಡೆಂಟು ಪ್ರಥಮ ರ್ಯಾಂಕು ಅವರು ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಯವರು ಕೊಡುವುದೇ ಈಗ BBAಗೆ 3 ರ್ಯಾಂಕು, ಆ 3 1st ರ್ಯಾಂಕು ಮತ್ತು 3rd ರ್ಯಾಂಕು ನಮ್ಮ ಚೇತನಾ BBA ಆ್ಯಂಡ್ BCA ಕಾಲೇಜನ್ನೇ ತೊಗೊಂಡ್ಬಿಟ್ಟೈತಿ। ಹಿಂಗಾಗಿ ಇದು ಭಾಳ ಹೆಮ್ಮೆಯ ವಿಷಯ ನಮಗೆ ಮತ್ತು ಐ ಕಂಗ್ರ್ಯಾಜುಲೇಟ್ ದಿ ಬೋತ್ ಹೀನಾ ಆ್ಯಂಡ್ ಸನಾ ಸ್ಟೂಡೆಂಟ್, ಯಾಕಂದರೆ ಅವರು ಹಳ್ಳಿ ಬ್ಯಾಕ್ಗ್ರೌಂಡಿಂದ ಬಂದು ಕಾಲೇಜಿನ ಎಲ್ಲ ಇನ್ಫ್ರಾಸ್ಟ್ರಕ್ಚರನ್ನು ಯೂಸ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಶಿಕ್ಷಕರನ್ನು ಯೂಸ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಒಳ್ಳೆಯ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಟಾಪ್ ಬರೋದಂದ್ರೆ ಅದು ಸರಳ ಕೆಲಸ ಅಲ್ಲ, 3 ಜಿಲ್ಲಾಕ್ಕೆ ಪ್ರಥಮ ರ್ಯಾಂಕ್ ಬರೋದಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಅದೊಂದು ದೊಡ್ಡ ಸಾಧನೆಯ ಮಟ್ಟ। ಮತ್ತು ಈವನ್ BCA ಕಾಲೇಜ್ನಾಗೂ ಈಗ 9th ರ್ಯಾಂಕ್ ಬಂತು 2022 ಟೋಟಲ್ ಅವರಲ್ಲೂ ಸಹಿತ 6 ರ್ಯಾಂಕ್ಗಳು ಬಂದವೆ ಇಲ್ಲಿವರೆಗೂ। ಇದು ನಮ್ಮ ಕಾಲೇಜಿನ ಟೋಟಲ್ ಸಾಧನೆ ಆಯಿತು ಮತ್ತು ನಾಟ್ ಓನ್ಲಿ ಇನ್ ಅಕಾಡೆಮಿಕ್, ಈಗ ನಾವು ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ರ್ಯಾಂಕ್ ಬರುವುದಲ್ಲದೇ ಈಗ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷವೂ ಕ್ಯಾಂಪಸ್ ಆಗ್ತಾವೆ, ಎಂಟರ್ಪ್ರಿನರ್ ಆಗ್ತಾರೆ, ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಎಂಟರ್ಪ್ರಿನರ್ನ ಹುಡುಗರನ್ನ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಸ್ ಕಂಪ್ಲೀಟ್ ಆದ ತಕ್ಷಣ ಒಂದು ಸ್ವಂತ ಉದ್ಯೋಗವನ್ನು ಅವಕಾಶ ಕ್ರಿಯೇಟ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಅವರಿಗೆ ಹೆಲ್ಪ್ ಆಗ್ತೈತಿ। ಹಂಗೆ ಅಲ್ಲಿವರೆಗೂ ನಾವು ಅಂದಾಜ 300 ಸ್ಟೂಡೆಂಟ್ ಏನದಲ್ಲ ಅದನ್ನು ಕ್ಯಾಂಪಸ್ ಆಗ್ಯಾರ, ಬೋತ್ BBA BCA ಕನ್ಸಿಡರ್ ಮಾಡಿದ್ರು। ಧನ್ಯವಾದಗಳು। ಮೈ ಎ ಪಾಟೀಲ್ ಇಸ್ ಚೇತನಾ ಕಾಲೇಜ್ BBA ಕಾಲೇಜ್ ಕಾ HOD ಕಿ ತೌರ್ ಪರ್
ये बताना चाहता हूँ कि मैं यहाँ पे 2010 से काम करता आया हूँ और मुसलसल पहली बैच जो 2011 में भार पड़ी चेतना से, पहली बैच से आज तक 12 बैचेस जो भार पड़े हैं, इस 12 बैचेस में तकरीबन 9 यूनिवर्सिटी रैंकर्स हमने पाया है। पहली बैच में फर्स्ट रैंक मिला हमको, दूसरी बैच में सेकेंड फर्स्ट रैंक मिला, चौथी बैच में सेकेंड और थर्ड रैंक मिला। वही सिलसिला जारी रखते हुए हमारे कॉलेज के बच्चे इस बार सना कुर्ची और हीना कौसर तुबा के, ये दोनों ने रानी चन्नम्मा यूनिवर्सिटी को पहला और तीसरा दर्जा हासिल किए हैं। सना कुर्ची और हीना कौसर दोनों एक छोटे से देहात से, यहाँ से 20-25 किलोमीटर दूर जो गांव जिसको हम सारवाड़ कहते हैं, वहाँ से रोज़ अप एंड डाउन करके बस से कॉलेज अटेंड करते थे और इतने ज़हीन थे कि अगर आपको मैं बताऊं तो जो सना कुर्ची फर्स्ट रैंक हासिल की है उसका टोटल परसेंटेज एग्रीगेट 91.7 हुआ है। और जहां तक मेरा तजुर्बा कहता है, इतने साल मैंने रैंकर्स देखे हैं, जो 90% आते थे वो फर्स्ट रैंक लेते थे, इस बार 92% के करीब मार्क्स लेके फर्स्ट रैंक उसने हासिल की है, जो कि सेकंड रैंक के बनिस्बत कम से कम 45 से 47 मार्क्स का फर्क है। ऐसे बच्चियाँ हमारे पास पढ़ने आते हैं, ये हमारे लिए फख्र की बात है। और इस संदर्भ में मैं वो दोनों बच्चियों को मुबारकबाद देना चाहता हूँ और उम्मीद करता हूँ कि ये सब एक मिसाल बने आने के बैचेस के लिए और ऐसे ही सब बच्चे चेतना का नाम रोशन करें और उनका मुस्तकबिल और भविष्य उज्जवल हो। शुक्रिया। हाय एवरीवन, मैं सना कुर्ची, मैंने हाल ही में अपना ग्रेजुएशन चेतना एजुकेशन सोसाइटी से कंप्लीट किया है। मैंने बीबीए से रानी चन्नम्मा यूनिवर्सिटी में फर्स्ट रैंक हासिल किया है। इसका क्रेडिट मेरे टीचर्स और मेरे कॉलेज को जाता है। शायद इनके सपोर्ट के बिना आज मैं ये मुकाम हासिल नहीं कर पाती। थैंक यू चेतना फैमिली फॉर योर सपोर्ट। मैसेल्फ हीना कौसर तुबाकी, आई एम 21 ईयर्स ओल्ड। आई डन माय बीबीए डिग्री इन चेतना एजुकेशन सोसाइटी। Basically, I belongs to village known as Sarwad. I travel my daily distance with 25 kilometers to the college. I'm very excited and happy to be here. I stand the third rank to the Rani Chennamma University, Belgaum. This is done only with the motivation and effort of my BBA staff. Chetna is a such institution which provides the quality of education and personalized attention to every student. Currently, I'm doing my master degree in MBA from Rani Chennamma University, Belgaum. I heartily thankful to my whole Chetna family and my parents. जुड़े रहेगा आपके अपने चैनल बीजापुर समय के साथ।